जोहार, राम राम संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे एक नए व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसे हे, कमेंट में जरूर बताहू। त संगवारी हो, अभी आने वाला हे। अरे, कहना क्या चाहते हो? संगवारी हो, हमन आए हन अभी खेत तरफ, जैसे कि आप मन ए तरफ देख ही सकते हो हमर नहीं। डेली के काम हरे यार, खेत तरफ आए के रोज रोज आना ही पड़थे। अच्छा, हमको काहे इही तरफ हमर काम बूता रथे। त फिर त संगवारी हो, अभी आने वाला है 2-4 दिन में होली। त फिर आप मन ला एक ठन एहे बताहूँ, आप मन ह होली बर रंग लेके जरूरत नहीं पड़े, आप मन ह घर में ही तैयार कर सकथो होली खेले बर रंग। संगवारी हो, जी हाँ, बिल्कुल सही। वैसे तो तुमन ह थंबनेल देख के जान रहे हो कि मैं ह कौन से चीज़ के बारे में बात करने वाला हूँ। संगवारी हो, मैं ह बताने वाला हूँ परसा फूल से कैसे रंग बना सकथो। संगवारी हो, अभी आप मन ला मैं बताहूँ कि परसा के फूल ह कैसे रथे। कई झन मन ह जानत होही, कई झन मन नहीं जानत होही। तिहाँ ले दिखात हूँ मन ला कि परसा के फूल ह कैसे रथे। थोड़ा से रुको। फिर संगवारी हो, ये हरे परसा के फूल, आप मन ह देख ही सकथो। संगवारी हो, आप मन ला भी इसने परसा के फूल ला बहुत सारा इकट्ठा करना है। इसने वाला मन ला एक बोरी, आधा बोरी, जितना भी कर सको तुमन ह। और एला उतना मुश्किल नहीं है एमला इकट्ठा करना, काहे गांव देहात में कतको परसा के पेड़ रथे, त फिर अभी सब झमाझम फूले संगवारी हो। परसा के फूल ह फागुन म फरथे, एक ठा गाना तो सुने हू आप मन ह, तेकर उपयोग भी हो सकथे, उपयोग भी होथे एकर। आप मन ला दिखात हूँ ये परसा के फूल, ये हरे परसा के फूल, आप मन ह देख सकते हो ध्यान से। देखो परसा के फूल ला, देखो अइसने रथे। त फिर गांव देहात में बहुत सारा पेड़ थे परसा के, आप मन ला थोड़ा दिखात हूँ। जैसे संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये वाला भी हरे परसा के फूल, ये वाला हरे परसा के पेड़, और ये पर पूरा लाइन से परसा की, परसा के बहुत सारा। अगर मतलब 1 घंटा में भी ना बहुत सारा इकट्ठा कर सकते हो, बहुत परसा के फूल होथे। तो फिर ऐसे इकट्ठा कर लेना है और आप मन ला ले जाना है घर में, मस्त ओला अच्छा से कुचर लेना है। ओकर बाद में सब ओला अच्छा से कुचरे के बाद में लोढ़ा चो लोढ़ा मारहू साले ला, कुचरा जाही है। ओकर बाद में एक ठन हड़िया लेना है, ओमे पानी करना है और एला उही में डाल देना है, ऐसे ऐसे करके। तने डाले के बाद में उबालना है 1-2 घंटा, तहाने ओकर बाद रह देना है उही में रात भर में। तहाने अगले दिन ओला छना छुनी के मस्त तुहर हो जाही रेडी तैयार अगले दिन होली खेले बर। त फिर ओमे होली भी खेल सकथो, कलर वलर भी डाल सकथो। त फिर एमे पैसा खर्च करे के भी जरूरत नहीं है, अउ आप मन ला कलर के कलर भी मिल जाही, अउ एकर से ज़्यादा का कुछ भी नुकसान भी नहीं होए। त फिर अगर आप मन ला अच्छा लगिस त आप मन ह जरूर इसने बना के ट्राई करहू संगवारी हो, एमे का दिक्कत है, कर सकथो आप मन ह घर में। त फिर संगवारी हो, मैं तो अभी ओती होली वोली नहीं खेलों, त मैं ह बनाए बनाओ तो नहीं, लेकिन पहली जब हम छोटे रहे नहीं, त फिर हमर दादा दाई दादा मन ह हमर मन बनाए इसने, बहुत मजा आ जाए खेले में। हाँ, परसा कहाँ के पैसा वैसा के खर्चा करी यार, इसने गरीब आदमी। तेकर ले मस्त इसने सकेले वकेले बनाए, मजा आ जाए खेले में। अभी थोड़ा काहे बड़े हो गए हैं, सब होली खेलते त हम साला या खेत डहर थन संगवारी, तो फिर ज़्यादा अभी खेले वेले नहीं मिले होली वोली। का करे में तरफ गड़बड़ देखे लगथे ना यार, रोज के काम में जैसे भी रहा ये पर खेत रोज आन लगथे संगवारी हो। त फिर इतना होली वोली खेले के टाइम मिले, त फिर आप मन ला मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। आज के ब्लॉग ला करथन इकर ले समाप्त। आप मन ला कैसे लगिस ये टेक्निक ह, आप मन ह जरूर बताहू। मिलथे नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम।